जय सेवालाल, तम देखरे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। संगारेड्डी जिल्ला गोंगलूर तांडेर खीमलाल नायक ओर बेटा श्रीकांत नायक। श्रीकांतेर बेटीर आज जन्मदिन छ, जेसारू 7 टीवी गोर बंजारा समिति आपणे टीमे समिति रोनीन पुट्टिनरोजु शुभाकांक्षलु, happy birthday, many more happy returns of the day. आज संगारेड्डी लोकलेर माई, संगारेड्डी सिटीर माई क्लासिक गार्डन, तो ये क्लासिक गार्डन माई खीमलाल नायकेर पोतीर बर्थडे घणे ग्रँडगा कीदे छ। तो ई वीडियो सारी देखो तो तमने सेन मालूम छ। तो एकलोज एक बेटा ओर बेटी पैदा हुई, पेलो बेटी। तो आज हंसी खुशीती घणे ग्रँडगा बर्थडे सेलिब्रेशन कीदे छ। तो ई एंट्रेंस छ, तो ये एंट्रेंस एकन कतरा आचो डेकोरेशन कर मेले छ। तो नमूना नमूनार फोटो काढताणीन, केदे हनु फोटोती से बाइके पर बेसारन, कारे पर बेसारन, अजी हिंजोळीमा येत वत, तो आचे आचे फोटो से बंजारा कल्चर ड्रेस पर एसे काढताणीन आचो बर्थडे सेलिब्रेशन कीदे छ। तो खीमलाल नायक सर, कुणसी भी प्रोग्राम रतो आपणेन फर्स्ट कच 7 टीवी गोर बंजारा सीनू तम आणु करन केताणीन हनुच मन बलाया जना म ये कार्यक्रमेन गोतो, बर्थडेर पूरा लाइव कवरेज कीदो छु। तो खीमलाल नायक सर आपणे गोर समाजेर माई दीक्षा घाले द, वजी घरेर कुणसी भी प्रोग्राम से रे द, ये प्रोग्रामेन मन पक्का बलावच। तो ऑलरेडी आपण भवानी दीक्षा घाले जना, तो भवानी दीक्षा घाले जना भी मन तांडेन बलाय, वत आयोजकोनी महाराज लोकुन, कतो दीक्षा वाळे महाराज लोकुन खाणो दाणो काई, अजी फूल पान से दूध से खराताणीन पराताणीन आचो मेलच। हरेक महाराज लोकुन उंदेर आशीर्वाद लच खीमलाल नायक सर। तो आज ये बर्थडेर वीडियो पूरा देखो तो तमने सेन मालूम छ। तो डेकोरेशन भी घणे कतो घणे आचो कर मेले। तो आचो कीदे जुच पब्लिक भी वारू आया छ। तो ये वीडियो सारी देखणु कन केताणीन अन रोनीन तम सेवेन आशीर्वाद देणु, हाँ, 100 वरस आचो बसणु कन केताणीन तमार सेर ब्लेसिंग से आशीर्वाद सेर रेणु। हनुच 7 टीवी गोर बंजारा समिति, हमार टीमे समिति, जगदम्बे याडी, सेवालाल महाराज, रामप्रभु बापूर भी आशीर्वाद रेणु कन केताणीन मारा मनवी छ। खीमलाल सर सोनीबाईर तीन बेटी अन एक बेटा। तीनी बेटीर जमाईनोन आचो एक रूटे पर छ, कोई टीचर, कोई कुणसी को एक बिजनेस। हनुच बेटाई भी आचो ओर काम कर लेरो। तो सेन आचो भेळलेताणीन बेटी जमाईन हनुच बोडीन सेन आचो भळताणीन से कुणसी कार्यक्रम रतो भी आचो करच। तो वर बोडी छ तो बोडीन भी बेटीर नाई देखलेताणीन कुणसी भी कारभार वर बोडीन देताणीन आचो एदे असे कार्यक्रम आंग सक्सेसफुल करतो आंग जावच खीमलाल सर। तो श्रीकांत अन पूजा ये दोई बेटा अन बोडी। तो इंदेन कुणसी भी काई कम न रजू, से आंग आचो करतो आंग जारो छ। हनुच एदे आज ये बर्थडेर देखो, आज जन्मदिनेर दाड़ा वो नानकी सी पापी रोनी सारू एक कार भी लाताणीन वन वो कारेर माई आंग स्टेज कन ले जारे। तो ये कार्यक्रम पूरा हाईलाइट छ, तम लास्ट लगा देखो जरा से देखताणीन, खीमलाल सारेर पोती, हनुच श्रीकांत अन पूजार बेटी, तो ये नानकी सी पापी रोनीन तमार सेर आशीर्वाद रेणो, हनुच भगवान रामराव महाराज, जगदम्बा याडी सेवालाल महाराजेर भी आशीर्वाद रेणु कन केताणीन मार भी मनवी छ। तो देखो मार भाई भियाओ, आज खीमलाल सारेन आदर्शंगा लेलेताणीन तम भी आचो आचो कार्यक्रम करो। आज एक गरीब परिस्थिति, एक नॉर्मलगा पढ़ाई पड़ेरोणा भेंसी चरातो, सांटा काटतो आंग गो जकोणी खीमलाल सार आज इदे अवड़ा रेंजेर माई अवड़ा मोटो बर्थडे कररोच करन कतो घणो ग्रेट। घणे मनक्या पिसा वाळे छ, एक एक करोड़पति छ, करोड़ेर वाते भी करे छ, हमनेन अतरा करोड़ आरे, वतरा करोड़ आरे करन। पण इन वो एदे असे कार्यक्रम कनाई करेनी। तो पिसा वाळे वो पिसान देखतेज मर जाच, पण इन गरीब मनक्या हनु आचो एंजॉय करताणीन हंसी खुशीती आचो नाम कमान जाच कन केताणीन इदे वीडियो देखो तो तमने सेन मालूम छ। हनुच आचो नाम कमाओ, याडी बापेन आचो देखो, याडी बापेर आशीर्वाद लेणो। तो याडी बापेर आशीर्वाद लीदे करन कतो तमनेन भगवान भी एक आचो स्थायीमा ले जाच, हनुच आचो आचो रकाड़च। एक एक मनक्या दवाखानेमा पिसा घालच पण इन इदे हनु खर्चा करेनी, पण इन आज काई करा इदे खीमलाल सारे पर रामराव महाराजेर भी आशीर्वाद खूब छ। अन तांडे भी गुड़ी बांधा, गुड़ी कन कुणसी कार्यक्रम रतो भी से खीमलाल सारस से मैनेज करतानी ना, हरेकेन आचो देखलच केर वात। मीडिया वाळे रेता, कुणसी भी कार्यक्रम रेता, खीमलाल सारस देखच। तो खीमलाल सारे पर भी जगदम्बा याडी सेवालाल महाराजेर आशीर्वाद रेणु कन केतानी ना मार मनवी छ। धन्यवाद। तो ये वीडियो मा देखरे छो, वर तीन बेटी जमाई हनुच बेटा ये से छ। तो खीमलाल सारेर फैमिली इदे सारी टोटल फैमिली। तो इदे अब जन्मदिन सेलिब्रेशन करे छ, पार्टी स्टार्ट हेगी छ। देखते रहो सारी वीडियो। धन्यवाद। जय सेवालाल। पूजा करतोन। श्रावण मीनामा आयो छे तीज, वाजा गाजाती तीज बोराती। बापू तारे देवळेमा, नंगारा वाजो नंगरीमा, तीज हर तांडूमा। बापू तारे देवळेमा, नंगारा वाजा नंगरीमा, तीज हर तांडूमा। दंडी याडीरो धोळो देवळ, बेटी याडी मेरियामा। चालो रे भिया धोकियामा। चालो ए बाई धोकियामा। भोळे बाळ गोर याडी तोन धावत, वसी याडी तांडेमा, बेटी पूजलेरी नंगरीमा। वसी याडी तांडेमा, बेटी पूजलेरी नंगरीमा। नवदन पाळीमा पाळी याडी तोन नचाई झुरेलो, गीत बोलाई मुदलीरो। नचाई झुरलो, गीत बोलाई मुदलीरो। गणगोरन गडला, कळायेती पूजला, गौरी मातान हात जोडन धोकला। टाळ बेमारी हटाये याडी, अन धनेरी भर माडी हवेली। बापू तारे देवळेमा, नंगारा वाजो नंगरीमा, तीज हर तांडूमा। बापू तारे देवळेमा, नंगारा वाजा नंगरीमा, तीज हर तांडूमा। दंडी याडीरो धोळो देवळ, बेटी याडी मेरियामा। चालो रे भिया धोकियामा। चालो ए बाई धोकियामा। धमको गुगेरा जगदंबा बेटीये, धमको गुगेरा देवळे मागीतीये, धमको गुगेरा सेवा भाया बेटोये, धमको गुगेरा। ए आज होळी सेवा भाया भी रमरो, आज होळी सेवा भाया भी रमरो। गद गद हसे धर्मणी याडी, सेवा रमरो होळी पौरा माई, सेवा रमरो होळी देवळे माई। अयोध्यान गीतीये बाई मारी बिजली, राम बेटो वीरोये बाई मारी बिजली, सीता जागा झाडये बाई मारी बिजली, घडी घाला आवोये बाई मारी बिजली। आज होळी श्री राम भी रमरो, आज होळी श्री राम भी रमरो। गद गद हसे सीता माई, राम रमरो होळी अयोध्या माई, राम रमरो होळी अयोध्या माई। गोकुळ नगरी मा बेटो किरसेना, वासळी वजावतो बेटो किरसेना, राधा ओरे लारये बेटो किरसेना, गावडी चरावतो बेटो किरसेना। आज होळी श्री किरसन रमरो, आज होळी श्री किरसन रमरो। गद गद हसे राधा माई, कृष्णा रमरो होळी गोकुळे माई, कृष्णा रमरो होळी गोकुळे माई। माहुरेन चालाये बाई मारे वासळी, अनुषा बेटीये बाई मारे वासळी, दत्ता पाणी न जारोये बाई मारे वासळी, बेडो पडावाये बाई मारे वासळी। आज होळी दत्ता शिखरे पर रमरो, आज होळी दत्ता शिखरे पर रमरो। गद गद हसे अनुषा माई, दत्ता रमरो होळी माहुरे माई, दत्ता रमरो होळी माहुरे माई। चांदा सूरज ये सेदा सेदा, चढतो वजाळो ये सेदा सेदा, सारी जगवालो ये सेदा सेदा, सेवेन धोको ये सेदा सेदा। आज होळी चांदा सूर्या भी रमरे, आज होळी चांदा सूर्या भी रमरे। गद गद हसे धरती याडी, होळी रमरे चांदा सूर्या जगे माई, होळी रमरे चांदा सूर्या जगे माई। जगदंबिन बुरिया खोलाये जावणो, बुरिया मा दाडेरो जोदाये जावणो, याडीन घुंघटो खोलाये जावणो, घुंघटे मा जुरा मोती खोलाये जावणो। आज होळी शंकर बंकट भी रमरे, आज होळी अनिल जाधव रमरे, आज होळी रवि श्रीकर रमरे, आज होळी रवि श्रीकर रमरे। आशीर्वाद दचे जगदंबा याडी, होळी रमरे हुसेती गोरुमाई, होळी रमरे हुसेती गोरुमाई, होळी रमरे हुसेती गोरुमाई। सेवायो गोरू माई काई लायो, सेवायो गोरू माई काई लायो। बापू आयो गोरू माई रंग लायो, बापू आयो गोरू माई रंग लायो। पूरे भारते मा गोरून जगायो, सेवा केसु लांबो रायो गोरू रे माई। ऊ तो जगदंबी बगत जगे रे माई। भरी नंदी थामो रे भीमारो बाळा, भरी नंदी थामो रे भीमारो बाळा। ओ भाया रे गळे मा सोनेरी माळा, सेवा भाया रे गळे मा हीरो माळा। भीमा नायक ओ गोरू माई केन लायो, भीमा नायक ओ गोरू माई केन लायो। सेवान हापाओ बदु पुरान रे लायो, सेवान हापाओ बदु पुरान रे लायो। चीना पटणे ती मेर्या मा लायो, सेवा गोरू मा आयो भजन लायो, सेवा गोरू मा आयो भजन लायो। जोड़ी ती नारेळ ले आरी छू, जोड़ी ती नारेळ ले आरी छू, साई वेजो रे सेविया चली आरी छू, साई वेजो रे सेविया चली आरी छू। बापू तारे देवळे मा काई काई खोल, बापू तारे देवळे मा काई काई खोल, बापू तारे देवळे मा पाकड़ी खोल, बापू तारे देवळे मा पाकड़ी खोल। हाथी भवानी न तलवार खोल, ओ हाथी राम बापू न बालाजी खोल, ओ तबलारो भजन नगारा खोल। सामकी याडी तोन घुंघटो खोल, सामकी याडी तोन घुंघटो खोल। ओ घुंघटे मा झुरा मोती सोनो खोल, घुंघटे मा झुरा मोती सोनो खोल। तुकाराम आयो गोरू मा काई लायो, तुकाराम आयो गोरू मा काई लायो, तुकाराम चावळी सामकी न रे लायो, तुकाराम चावळी सामकी न रे लायो। सामकी सतेरी धतान बजे, जेता हांगोळी कर अंगारे माई, सेवा जेतार दोई जगे रे माई। बगर तेलीरो बापू गाडी चलायो, बगर तेलीरो बापू गाडी चलायो, गाडी चलायो वोरे सते दिकायो, गाडी चलायो वोरे सते दिकायो। सेवायो गोरू माई काई लायो, सेवायो गोरू माई काई। बाई बिजली तोन काई खोलचे हुसणी बिजली।